ডক্টর ইউনূস সরকার যেসব উদ্যোগ হাতে নিয়েছিল তার মধ্যে অন্যতম হলো ভারতের সীমান্ত লাগোয়া লালমনিরহাট বিমান ঘাঁটি लालमोनीहाट চালুর প্রকল্প। घाटी एयरबेस ये असल में इंडिया को खटकती है। শেখ হাসিনার পতনের পর হ্যাঁ। অন্তর্বর্তী সরকার ক্ষমতা নেয়ার পরপরই এই উদ্যোগ হাতে নিলে অনেকটা তেলে বেগুনে জ্বলে ওঠে ভারত সরকার। তোলপাড় শুরু হয় দেশি বিদেশি মিডিয়াগুলোতে। ये वही लालमोनीहाट एयरबेस है जिसका नाम सुनते ही इंडिया थर थर दोस्तों कांपना शुरू हो जाता है। ये वही लालमोनीहाट एयरबेस है जहां पर पाकिस्तान और चाइना मिलकर इसके ऊपर काम करेंगे। ये वही लालमोनीहाट एयरबेस है जिसके बारे में प्रोफेसर मोहम्मद यूनुस ने कई बार कहा कि इसको हम ऑपरेशनल करने जा रहे हैं। अब जब तारिक रहमान की हुकूमत आई है, वो वजीर आजम बने, बांग्लादेश में बीएनपी की हुकूमत आ गई है, इंडियन तो भक्त मोदी भक्त बहुत ज्यादा उम्मीदें लगाए बैठे थे कि तारिक साहब की हुकूमत आएगी और वो इसको रिफ्यूज कर देंगे और इसके ऊपर जो काम है उसको चालू जो हो रहा है ना उसको रोक देंगे कि भाई नहीं इसके ऊपर काम नहीं चाहिए। बहुत कुछ उम्मीदें वाबस्ता थी इनको, लेकिन भाई तारिक रहमान ने वजीर आजम बनने के बाद जो लालमोनीहाट एयर बेस है एयरफोर्स की उसको रोकने से इनकार कर दिया है, बल्कि वहाँ पर फाइटर जेट खड़े होने की जो एंकर होते हैं उसके लिए जो जगह है वो बन चुकी है। तो लिहाजा एक और बड़ा सेटबैक हिंदुस्तान को दोस्तों लग चुका है। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं एहसान खान और आप देख रहे हैं यूट्यूब चैनल एहसान रिएक्शन विद एहसान। आज जुमातुल मुबारक है, आप सब दोस्तों को बहुत बहुत मुबारक हो। बड़ी खबर है और बड़ी खबर इस तरह है कि वो लालमोनीहाट एयरबेस जिसके बारे में कहा जा रहा था कि भाई जैसे ही बांग्लादेश में हुकूमत तब्दील होगी, यानी बीएनपी की अब हुकूमत आ गई है और जो प्राइम मिनिस्टर हैं वो तारिक रहमान बन चुके हैं, जैसे ही तारिक रहमान प्राइम मिनिस्टर बनेंगे तो लालमोनीहाट एयरबेस, जी हाँ, उसके ऊपर जो काम है वो रोक दिया जाएगा। इसके ऊपर जो मोदी भक्त है ना दोस्तों, अंत भक्त, जी हाँ, वो उम्मीदें लगाए बैठे थे कि भाई ये तो हमारा बंदा है, तारिक रहमान आएगा, इससे हम जो दिल करेगा वो काम करवा लेंगे। लेकिन शायद ये भूल गए हैं कि वो जनरल जियाउर रहमान का बेटा है, ये भूल चुके हैं कि वो बेगम खालिदा जिया का बेटा है, ये भी भूल चुके हैं कि एक वो फौजी ऑफिसर का बेटा है। वो फैसले करेगा जो उसकी कौम के लिए, जो उसके मुल्क के लिए ठीक होंगे। वो कभी भी हिंदुस्तान के इंटरेस्ट के लिए ऐसा कोई भी फैसला नहीं करेगा। तो दोस्तों इसी के ऊपर बांग्लादेशी मीडिया की क्या ही खूबसूरत एक रिपोर्ट है वो देखेंगे हम। मेरी आपसे रिक्वेस्ट है इस वीडियो को आप आखिर तक जरूर देखिएगा, फिर हम बाद में इसके ऊपर बात भी करेंगे। जुड़े रहिएगा, आखिर तक इस वीडियो को जरूर देखिएगा। ডক্টর ইউনূস 3, 2, 1 সরকার and যেসব উদ্যোগ হাতে নিয়েছিল তার মধ্যে অন্যতম হলো ভারতের সীমান্ত লাগোয়া লালমনিরহাট বিমান ঘাঁটি চালুর প্রকল্পটি। শেখ হাসিনার পতনের পর অন্তর্বর্তী সরকার ক্ষমতা নেয়ার পরপরই এই উদ্যোগ হাতে নিলে অনেকটা তেলে বেগুনে জ্বলে ওঠে ভারত সরকার। তোলপাড় শুরু হয় দেশি বিদেশি মিডিয়াগুলোতে। অন্তর্বর্তী সরকারের মেয়াদে এই বিমান ঘাঁটি চালু করতে কাজ অনেক দূর এগিয়ে নেওয়া হয়। এখন প্রশ্ন হলো, নতুন সরকার অর্থাৎ প্রধানমন্ত্রী তারেক রহমানের নেতৃত্বে এই প্রকল্পটি কি শেষ পর্যন্ত আলোর মুখ দেখবে? বিএনপি সরকার কি দেশের মানুষের বহুল প্রত্যাশিত এই বিমান ঘাঁটি চালু করতে পারবে? লালমনিরহাটে কোনো বিমানবন্দর হতে দিতে চায় না विमान घाटी ভারত। चालू करते আর বাংলাদেশ যদি এটা করে তো পাল্টা চায়না ব্যবস্থা ভারত। নেবে বলেও হুঁশিয়ারি দিয়ে রেখেছে মোদী সরকার। ভারতের এই লাল সংকেত থোড়াই কেয়ার করে লালমনিরহাট এয়ারবেজ নিয়ে কাজ শুরু করে অন্তর্বর্তী সরকার। সেনাপ্রধান জেনারেল ওয়াকারুজ্জামান এই এয়ারবেজ পরিদর্শন করে গেছেন। জানা গেছে যুদ্ধ বিমান রাখার জন্য হ্যাঙ্গারও তৈরি করা হয়েছে এই বিমান ঘাঁটিতে। অন্তর্বর্তী সরকারের সময় পাকিস্তান, চীন, ইতালি থেকে যুদ্ধ বিমান কেনার উদ্যোগ নেওয়া হয়েছিল। সেই বিষয়টি নিয়েও আপত্তি জানায় ভারত। বিমান ঘাঁটি চালু কিংবা নতুন যুদ্ধ বিমান কেনার আপত্তি সত্ত্বেও কাজ অনেক দূর এগিয়ে নিতে तो থাকে दोस्तों आपने ये ডক্টর वीडियो ইউনূস देखी है সরকার। किस तरह से वो এমন विमान সব घाटी উদ্যোগে ঘুম হারাম হয়ে যায় ভারতের। প্রিয় দর্শক, আপনাদের সবাইকে স্বাগত জানাচ্ছি, আমি শাহাদাত হোসেন। আজ আমরা জানব
লালমনিরহাট এয়ারবেজের নতুন কি কি আপডেট আছে, এই ঘাটের কাজ কতটা অগ্রগতি হলো, আর নতুন সরকার বাকি কাজ এগিয়ে নিয়ে ঘাঁটিটি কি চালু করতে পারবে? এছাড়া বাংলাদেশের যুদ্ধ বিমান কেনার পরিকল্পনা নিয়ে ভারতের প্রতিক্রিয়া নিয়েও আলোচনার চেষ্টা করব। আশা করি শেষ পর্যন্ত সাথেই থাকবেন। নতুন প্রজন্ম যখন ভুলতে বসেছিল দক্ষিণ এশিয়ার দ্বিতীয় বৃহত্তম এই বিমানবন্দরের ইতিহাস, विमान घाटी चालू कर ডক্টর ইউনূসের নেতৃত্বাধীন সরকার ক্ষমতায় আসার পরপরই চায়না ঘোষণা ভারত দেয় এটি চালু করার। এরপর ভারতের নিরাপত্তা অজুহাতে আবারও এই ঘাঁটি চালু না করতে চেষ্টা তদবির চালিয়ে যায় মোদী সরকার। বিদেশি চাপ উপেক্ষা করে দেশের স্বার্থে এই বিমানবন্দর দ্রুত চালু হবে এমন আশায় বুক বাঁধেন উত্তর জনপদ তথা সমগ্র বাংলাদেশের মানুষ। বিবেচকের পক্ষ থেকে এই ঘাঁটিটি চালু করার জন্য একটি কমিটিও গঠন করা হয় গেল বছর। বিবেচকের টেকনিক্যাল কমিটিও কাজ শুরু করে দেয়। বেসামরিক বিমান চলাচল কর্তৃপক্ষের গঠিত 5 সদস্যের কারিগরি কমিটি সরেজমিন পরিদর্শনে যায়। तो दोस्तों आपने ये वीडियो देखी है किस तरह से वो विमान घाटी আবারও যেন গর্জে ওঠে টারবাইন। কমিটির কাজ শুরু হয় জায়গা চিহ্নিত করার মধ্য দিয়ে। যাত্রী টার্মিনাল, বোর্ডিং ব্রিজ, কন্ট্রোল টাওয়ার, ফায়ার স্টেশন, কার্গো হাব সব কিছুর জন্য ঠিক কেমন স্থাপনা দরকার হবে, কোন কোন জায়গা হবে সেসব ঠিক করেছে এই কমিটি। বহু পুরনো এই এয়ারবেজের অনেক কাঠামো এখনো দাঁড়িয়ে আছে, রানওয়ে, হ্যাঙ্গার, ট্যাক্সিওয়ে। তবুও নতুন করে কিছু নির্মাণ আর অনেকগুলো সংস্কার প্রয়োজন। বিশেষজ্ঞ মতামতের ভিত্তিতে কাজ এগোয় কিছুটা, সেটা আরও জোরালো হয় বিবেচকের সাম্প্রতিক সময়ে মাঠ পর্যায়ে विमान घाटी चालू कर পর। বিডি মিলিটারি সূত্রে জানা গেছে গেল বছরেই चाइना भारत এয়ারওয়েজে নতুন করে নির্মাণ করা হয়েছে একটি বিমান রাখার হ্যাঙ্গার। दोस्तों आपने ये वीडियो देखी है किस तरह से वो विमान घाटी जिसका हिंदुस्तान को बहुत ज्यादा खतरा है कि भाई ये अगर बन जाती है लालमोनीहाट, ये बिल्कुल हिंदुस्तान के बॉर्डर के पास है और जब दिल करे बांग्लादेश यहां से अपने त्यारे उड़ाए और जाकर एयर स्ट्राइक कर दे हिंदुस्तान के ऊपर। और फिर पाकिस्तान और चाइना के बारे में भी कहा जा रहा है कि चाइना यहां पर काम करेगा, चाइनीज कंपनीज वहां पर इन्वेस्टमेंट कर रही हैं। तो ये भी एक बड़ी खबर है जो हिंदुस्तान को धब्बड़धूस करके रख रही है। दोस्तों आपका इसके बारे में क्या कहना है, आपने कमेंट सेक्शन में ज़रूर बताना है। अगर वीडियो अच्छी लगी हो तो हमारे चैनल एहसान रिएक्शन को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन भी प्रेस कर दें। आपको ये भी बताएं कि हमारा इंस्टाग्राम और इसी तरह जो एहसान रिएक्शन के नाम से टिकटॉक के ऊपर भी अकाउंट है उसे भी आप जाकर फॉलो कर सकते हैं। टिकटॉक के ऊपर भी आप एहसान रिएक्शन लिखेंगे तो आप वहां जाकर भी हमें फॉलो कर सकते हैं। बहुत शुक्रिया जी, मिलेंगे आपसे नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए अपना और अपने इस चैनल का बहुत ज़्यादा ख्याल रखिएगा। अल्लाह हाफिज़।